अई त तुंहर घर वहाँ रखिया का बड़ अकन नार रिहिस हे, बड़ अकन फरे रिहिस हे। हाँ, फरे रिहिस हे, बड़ फरे, बड़ फरे। कई घांव तो ढुलत ढुलत ओ पार निकल जाय, समझे? दुआर डाहन गिर जाय। आई, आई, आई। अतका फरे रहय। फेर का करबे, आधा रखिया हमर पार फरे रहय, हाँ। आधा रखिया तुंहरे बखरी डाहन तो फरे रहय, सबो रखिया आधा ले जादा हरे। वाह, अइसे गोठियात हे जानो मानो हमर कर रखिया ल चोरा खा डरेन। अई तो चोट्टी केहे हंव। ए तो तोर बात ले समझ आत हे। हमर बात में, अई चोरा के लेगे हो, तोर मइके डहर रेंगा होबे, तब गोठियात हस। हाँ, तुंहरे रखिया बर त हमर जी ह छूटत हे रे। छूटत हे। हमन मइके में गोंजे हन, हाँ, लेके गोंजे हस, तब कहीं नहीं कहा तो एकर मतलब हा, ते मोर मुड़ी में चढ़े जात हस। ते काय कर डरबे यार? हमरे घर आके, हम ही देख ना, जब भी देखथों ना तो मोरे निंदा चारी करथस। हम का तोर चारी उंकर घर, उंकर घर जाके राम नहीं भजे, हमर निंदा चारी कर, राम नहीं हमर भजे। बिंद्री विनाश कर, हम राम नहीं भजे। नहीं करत हन, करत हन। रानी तो कोई मार के लगा रे वो। पदामा कार मारथे वो। नहीं भैया, आलू किलो हे? आलू 20 रुपए किलो। ए, बड़ महंगा लगात हे। बढ़ गे ना रेट अब। ते का लेत हस भैया? टमाटर ले, ले ले। खाए ले भैया। 1 किलो करो। 1 किलो दे देना। कइसे कांदा गा? काकर कांदा हे गा? केवट कांदा हे। बने मोटा मोटा हे गा। ले तौल तो। एक पाव दे। 1 किलो। 5 किलो दे दो ना, एक पाव नहीं दे। हैं? 5 किलो दे दो, एक पाव। तो भौजी के थप का गा? वो आधा 1 किलो नहीं तो 5-5 किलो तो था। नहीं, बाजार में कोन ह 5 किलो लेत होही निपोरी? सब लेत होही। भाई, हमार दुख ला हम जानबो यार। ये तो हमार अभी पांचवा महीना चलत, तो लालच में खा परे तो एक ठन भाई, का पांचवा चलत हे? भाई, सबो ल कटवा भोंगवा डरे, अब कते ढाले पांचवा हो जाही रे? वाह, ते जानबो, हम जानबो। भाई? ये कोन खान दो नहीं हो? ले, ले, दे, दे, खा, खा। काला खाबे रे? हाँ, ये देख, ये दे, ये दे। काला खाबे रे? नहीं छोड़ा सको। तीन घाव, तीन घाव के मन मारत हे तो लगा रोना तो। अरे, धरो ना वो। धरो ना वो। अरे, मोला बात पगार भैंसी, गोल्लर ढीला हे हमर गांव में। तीन घाव के मोर मारा, तीन घाव ले। तरिया नदिया बोरिंग में मारी। ओकर तो मैं तो वाह, वो वाला नहीं समझाते हैं, लालच में एक खा परन दई। चलो। संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, एक ठक बात बताए में मोला बड़ खुशी होथे कि हमर एक सुग्घर नवा यूट्यूब चैनल, जेकर नाम हे KK CG comedy YouTube channel, जेकर निर्माता हे भाई खिलेश साहू जी। अउ एमे हमर कलाकार हे, जेन ह कोनो परिचय के मोहताज नहीं हे, एक से बढ़कर एक फिल्म में काम करे हे, कॉमेडी में काम करे हे, अउ साथ ही साथ ओह छत्तीसगढ़ के लोकप्रिय लोक गायिका चिन्हारी के कलाकार हरे। तो आप मन ह जानत हो, ममता चंद्राकर जी के कलाकार हे, हमर भाई चिमन साहू जी, कन्हैया साहू जी, लीला और साथ ही दिवेश और हमर भाई कलाकार, मैं निर्देशक राजू टेमरे आप ला प्रणाम करत हों, जय जोहार करत हों। और हमर ये यूट्यूब चैनल ला आप मन देखू, आप ला हंसी मजाक से भरपूर एक से बढ़कर एक कॉमेडी देखे ला मिलही, एल्बम देखे ला मिलही। तो हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, कमेंट करहू। जय जोहार।